पद्मिनीर पृथिवी। समय अपराह्न 4टा हेब। अचानक कलाहांडिया मेघ घोटी आसिला आ बड़ बड़ बरकोलिया टोपा पकाई बर्षिगला। पलाशुणी छकरू पद्मिनी तरतर होई गोटे यात्रीवर्ती बस रे उठीगला। जेमिति हेले भी ताकू 5टा सुधा बादामबाड़ी जाई हॉस्टेल रे पहुँचवाकू पड़िबो। बस रे आउ ठिया हेबाकू जागा नथिले मध्य कंडक्टर आहुरी यात्री को बस रे पुराउथाए। बस चलिला परे खूब अणनिश्वासी लागिला ताकू। खूब आश्वस्ति बोध हेउथाए काहींकिना ता सामने छिड़ा होइतिबा जणे युवक विगत कई मिनिट धरी क्रमागत भावे ता नखाग्रु केशाग्र जाए आखि बुलाई आणुथाए। सेही युवक आखिर कुश्चित कामना को से स्पष्ट देखि पारुथला। मात्र पद्मिनी दबिजिबा झियो नुहे। से युवक को एमिति ज्वलंत दृष्टि चाहिला जे अगत्या मुह लुचाइबाकू जाई बुली पड़ी युवकटी भिड़ भितर निश्चिन्न होईगला। ता पाखरे छिड़ा होइतिबा आउ गोटे झीर मध्य समदशा। युवकटीए जानी शुणी ता स्तनाग्र हाथ बजाई देउथला। ए सबु देखि पद्मिनी क्रोधरे अग्निशर्मा होईगला और सेही युवक को 5-6 पद खांटी इंग्राजी रे झाड़ी देईगला। मात्र जड़े नारीर एपरी अपमान स्वचक्षुरे देखि सुधा अन्य यात्री माने नीरव निथर जेपरी द्रौपदीर वस्त्रहरण समय रे कुरुशोभा थिला निस्तब्ध। अचानक कंडक्टर जनक ता पाखकू आसी कहिला, मैडम आपणकर जदि एते असुविधा हेउछि आपण बस रु ओल्लै जांतु पछके एमिति चित्कार करी कोलाहल सृष्टि करंतु नहीं। ए सब सुनी भीषण विरक्ति रे ता मुंड कटकट होई बिंधी उठिला। बादामबाड़ी रे पहुँचला परे से सहल सहल हॉस्टेल आड़कू पाद पकई चलीथिला। एही समय रे बाटेरे पड़ुथिबा छात्रवास सम्मुखरे छिड़ा होइतिबा कई जन छात्रंकर ता प्रति उद्दिष्ट अशालीन मंतव्य सते जेपरी ता कर्णपटल बिदारी पकाइला। सते जेमिति पद्मिनी शरीर रे अग्नि संजोग होईगला। जदिओ ए सबु ता पई नुआ कथा नथिला तथापि ता मनरे आलोड़ना सृष्टि करुथला। काहींकि ना संध्यारे हॉस्टेल फेरुथिबा छात्री मानक पई जेकेबीके परिसर रे एहा एक नीतिदिनिया घटना थिला। कौनसी मते से हॉस्टेल रे पहुँची गला आ लुगा बदलाई लाइट ऑन न करी क्लांत भाव रे खट उपरे गोटे कोणे पड़ी रहिला। मनरे भावांतर सृष्टि हेउथिला पद्मिनीर। अनेक गुड़िए आबुरु जाबुरु कथा ता मनरे बसा बांधुथिला। पद्मिनी भितरे दिन सारा घटिथिबा घटना सबू एक विद्रोहर सूत्रपात करुथिला। ता भितरे मुक्तिकामी नारीटीए विप्लविनी होई उठुथिला। सी भाबुथिला वैदिक युगरू आरंभ करी आजिर 21 शताब्दी जाए नारी कण केवल दुख आ कष्ट सही चलीथिबो। सबु अन्याय अनीति को मुंडपाती स्वीकार करुथिबो। नारी कण केबे मुक्ति पाइबनी? कण केबे भी निजर न्याय्य अधिकार को फेरी पाइबनी? दुख सहिबा कण नारीर नियति? आजिकाली सबु पुरुषों आखिरे पद्मिनी देखिपारे कुश्चित कामनार लेलिहान शिखा जहा नारीत्वर संबल टिकक को क्षणके ग्रास करिनेब। पद्मिनी निजकू निजे प्रश्न पचारे, नारी कण एक फणीय द्रव्य जे एठी तार अर्धनग्न शरीर को प्रदर्शित करा जाए? नारी कण कामना और उपभोगर वस्तुटीए? सी कण सहयात्री नुहे, अर्धांगिनी नुहे, केवल शଯ୍ୟା संगिनी? नारी भी मनीषटीए, तार भी किछि इच्छा आउ अनिच्छा अच्छी, किछि पंजीभूत स्वप्न अच्छी। मात्र पुरुष माने काहींकि नारी को जीवनर प्रति पदे पदे अवहेला करि आसिचंती। बाल्यकालरू ने आज पर्यंत से पुरुष विद्वेषी, पुरुष मानकू से घृणा करे। एमिति कि छुआ दिनू से समाजर रीतिनीति को विरोध करे। विद्यालय रे पढ़ुथिबा समय रे पद्मिनी खूब उदंड स्वभावर थिला। जेतेबेले शिक्षक और शिक्षयित्री माने ताकू पाखकू डाकी कहती, पद्मिनी शांत धीर और नम्र होबाकू चेष्टा कर, लज्जा ही नारीर भूषण। से भीषण विरक्ति रे कुहे, मु कोन छात्रीटीए बोली आपण मते लज्जावती हेबाकू बुझाउचंती? मात्र विद्यालय रे अनेक उदंड और दुष्ट छात्र थिले मध्य काहींकि सेमानकू लज्जावान हेबाकू कहूनांती? एहा छड़ा
ଯେତେବେଳେ ଜେଜେମା କୁହନ୍ତି ଝିଅ ଜନ୍ମ ପର ଘରକୁ ସେ ଚିହିଁକି ଉଠେ। ମାଆଙ୍କ ପାଖକୁ ଚାଲିଯାଏ। ମାଆଙ୍କୁ କୁହେ, ମା ମୋତେ କାହିଁକି ଜଣେ ପୁରୁଷକୁ ବାହା ହୋଇ ସବୁଦିନ ପାଇଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ? ତା ବଦଳରେ ମୋତେ ଜଣେ ପୁରୁଷ ବିବାହ କରି ଆମ ଘରକୁ କାହିଁକି ଆସିବ ନାହିଁ? ମା ସବୁ ଶୁଣି ନୀରବ ରୁହନ୍ତି ଓ କିଛି ସମୟ ପରେ କହନ୍ତି, ଏଇଟା ହିଁ ସମାଜର ନିୟମ। ଏସବୁ ଶୁଣି ପଦ୍ମିନୀ ରାଗିଯାଏ। ଭଗବାନଙ୍କୁ ଦୋଷାରୋପ କରି କହେ, ସମାଜର ସବୁ ନିୟମ କ'ଣ ନାରୀ ପାଇଁ? ଅଚାନକ ବାହାରର କୋଳାହଳ ତା ଭାବନାରେ ପୁନଶ୍ଚ ଟାଣିଦେଲା। ପୁଣି ଥରେ ଅଶ୍ଳୀଳ ଅକଥ୍ୟ ଭାଷାର ଗାଳିଗୁଲଜ ତା କର୍ଣ୍ଣଗହ୍ୱରରେ ଗୁଞ୍ଜରିତ ହୋଇ ଉଠିଲା। ଅବିରତ ଟେକା ମାଡ଼ରେ ତା ରୁମ୍ର ଝରକାଟି ଭାଙ୍ଗିଗଲା। ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଯାଇ ଆକୁଳ ହୋଇ ପଦ୍ମିନୀ ଗୋଟେ ଟେବୁଲ ତଳେ ଜାକିଜୁକି ହୋଇ ବସି ପଡ଼ିଲା। ସତେ ଯେପରି ଜେକେବିକେ ପରିସରରେ ଛାତ୍ରମାନଙ୍କର ଏହା ଏକ ନୀତିଦିନିଆ ସଉକ। କିଛି ସମୟ ପରେ ସବୁକିଛି ଚୁପଚାପ ସୁନସାନ ହୋଇଗଲା। ସତେ ଯେପରି ଝଡ଼ଟିଏ ବହିଗଲା ପଦ୍ମିନୀର ମୁଣ୍ଡ ଉପରେ। ଟେବୁଲ ତଳୁ ବାହାରକୁ ଆସିଲା ପଦ୍ମିନୀ। ତା ଭିତରେ ପ୍ରତିଶୋଧର ନିଆଁ ହୁତୁ ହୁତୁ ହୋଇ ଜଳି ଉଠିଲା। ମାତ୍ର ପର ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସମ୍ବାଦପତ୍ରର ପ୍ରଥମ ପୃଷ୍ଠା ମଣ୍ଡନ କରିଥିବା ଧର୍ଷିତା ନାରୀଟି ତା ଆଖି ସାମ୍ନାରେ ନାଚି ଉଠିଲା। ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଅସହାୟତା ଜମାଟ ବାନ୍ଧିଲା ତା ଭିତରେ। ଆଖିରେ ଲୁହ ଜକେଇ ଆସିଲା। ପୁଣି ପଦ୍ମିନୀ ଭାବିଲା, ରାମାୟଣରେ ସୀତାମାନଙ୍କୁ ଅଶୋକବନରେ ନିଜର ଲୁହ ନିଜେ ପିଇବାକୁ ପଡ଼େ। ସତୀତ୍ୱର ପରୀକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଭୂଗର୍ଭରେ ଆଶ୍ରୟ ନେବାକୁ ପଡ଼େ। କେବେ ପୁଣି ମହାଭାରତରେ ଦ୍ରୌପଦୀମାନଙ୍କୁ ଭରପୁର ସଭାସ୍ଥଳରେ ବିବେଚନା କରିବାକୁ ଅପଚେଷ୍ଟା କରାଯାଏ। ପଦ୍ମିନୀ ତ ଛାର ମାତ୍ର। ଏମିତି ଅନେକ କାରଣ ପାଇଁ ସେ ପୁରୁଷ ବିଦ୍ୱେଷୀ ଓ ମୁକ୍ତ କଣ୍ଠରେ ସ୍ୱୀକାର କରେ କି ପୁରୁଷ ଜାତିକୁ ସେ ଘୃଣା କରେ ଓ ପୁରୁଷମାନଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦେବାରେ ତାର ଆନନ୍ଦ। ଅଚାନକ ଅଶ୍ୱିନୀର ସ୍ମୃତି ତା ମନୋରାଜ୍ୟକୁ ଧସେଇ ପଶିଲା। ଆଜି ପଦ୍ମିନୀ ନିସଙ୍ଗ। ମାତ୍ର ଦିନ ଥିଲା ସେ ଅଶ୍ୱିନୀର ହାତରେ ହାତ ଛନ୍ଦି ବୁଲୁଥିଲା। ତା ସହ ବର୍ଷାରେ ଭିଜି ମତୁଆଲା ହେଉଥିଲା। ଅଶ୍ୱିନୀ ସହ ମିଶି ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲା ପଦ୍ମିନୀ। ଜୀବନଟା ଥିଲା ଅଶ୍ୱିନୀମୟ। ସଂକ୍ଷେପରେ ଅଶ୍ୱିନୀ ଥିଲା ପଦ୍ମିନୀର ସହପାଠୀ ଓ ତାର ପ୍ରେମିକ। ଅଶ୍ୱିନୀ ହାତରେ ହାତ ଛନ୍ଦି ବୁଲିବା ସମୟରେ ଏହା ତାର ସହପାଠୀ ମହଲରେ ଚର୍ଚ୍ଚାର ବିଷୟ ଥିଲା ଓ ଚାପା ଗୁଞ୍ଜରଣ ସୃଷ୍ଟି କରୁଥିଲା। ମାତ୍ର ପଦ୍ମିନୀ ସେ ସବୁକୁ କେବେ ଭୟ କରେ ନା କି ଖାତିର କରେ ନା। ଅନେକ ପୁଅଙ୍କ ପ୍ରେମ ନିବେଦନକୁ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରି ସେମାନଙ୍କୁ ଆଘାତ ଦେଇ ସେ ଆତ୍ମସନ୍ତୋଷ ଲାଭ କରିଛି। ମାତ୍ର ଅଶ୍ୱିନୀର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଓ କବିତା ଉଭୟ ତାକୁ ଅଶ୍ୱିନୀ ପ୍ରତି ଆକର୍ଷିତ କରିଥିଲା। ପଦ୍ମିନୀର କବିତା ଓ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ମଧ୍ୟ ପଦ୍ମିନୀ ପ୍ରତି ଅଶ୍ୱିନୀକୁ ଆକର୍ଷିତ କରିଥିଲା। କବିତା ହିଁ ସେ ଦୁହିଁଙ୍କୁ ନିକଟତର କରାଇଥିଲା। ମାତ୍ର ସମ୍ପର୍କର ସୂତାଖିଅଟା ବେଶୀ ଦିନ ତିଷ୍ଠି ନଥିଲା। ବୋଧହୁଏ ଏଥିପାଇଁ ଦୁହେଁ ସମ ପରିମାଣରେ ଦାୟୀ ଥିଲେ। ପୁରୁଷର ସ୍ୱାଭାବିକ ପ୍ରକୃତି ପରି ଅଶ୍ୱିନୀ ପଦ୍ମିନୀ ଉପରେ ଅଧିକାର ସାବ୍ୟସ୍ତ କରିବାକୁ ଚାହିଁଲା। ତାକୁ ବନ୍ଧନର ବେଡ଼ିରେ ବାନ୍ଧିବାକୁ ଚାହିଁଲା। କେବେ କେବେ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ଜାହିର କରିବାକୁ ଲାଗିଲା। ମାତ୍ର ପ୍ରେମିକର ସବୁ କଥାରେ ହଁ ଭରି ବାଧ୍ୟ ପ୍ରେମିକା ହେବା ପରି ଝିଅ ପଦ୍ମିନୀ ନଥିଲା। ତାପରି ସ୍ୱାଭିମାନୀ, ଆତ୍ମସମ୍ମାନ, ସଚେତନ ଓ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷିତା ଝିଅଟି ଅଧିକ ଦାମ୍ଭିକା ଓ ମୁଖୁରା ହୋଇ ଅଶ୍ୱିନୀ କଥାରେ ପ୍ରତିବାଦ କରି ଉଠିଲା। ରୀତିମତ ମନୋମାଳିନ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ଗୋଟିଏ ସରଳ ରେଖାର ଦୁଇଟି ମୁଣ୍ଡ ବିପରୀତ ଦିଗରେ ଗତି କରିବା ପରି ବିପରୀତଗାମୀ ଦୁଇଟି ଭିନ୍ନ ପଥର ପଥିକ ସଜାଇ ଦେଲା। ଏହା ସତ୍ତ୍ୱେ ବି ପଦ୍ମିନୀ କେବେ ନିଜକୁ ଦୁର୍ବଳ କରିଦେଇନାହିଁ। କାନ୍ଦିବା ଦୁର୍ବଳତାର ଲକ୍ଷଣ ବୋଲି ତା ପଥର ଆଖିରେ ଜକେଇ ଆସୁଥିବା ଲୁହକୁ ସେ ଜୋର ଜବରଦସ୍ତ ଅଟକାଇ ଦେଇଛି। ନିଜକୁ ସ୍ୱାଭାବିକ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛି। ମାତ୍ର ଅଶ୍ୱିନୀର ସ୍ମୃତିକୁ ଯେତେ ଭିଡ଼ିଓଟାରି ବାହାର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ତାହା ଜୋକ ପରି ବେଶୀ ବେଶୀ ଲାଗି ରହିଛି। ବେଳେବେଳେ ପଦ୍ମିନୀର ମନେ ପଡ଼େ ସେ ପଢ଼ିଥିବା ଏକ ଉପନ୍ୟାସର ଗୋଟେ ଲାଇନ୍, ନାରୀ ବିଦୁଷୀ ହେଲେ ଦୁଃଖ ପାଏ। ପଦ୍ମିନୀ ଭାବେ ଯଦି ସେ ମୂର୍ଖ, ଗାଉଁଲି ଆଉ ଶ୍ରୀ ଅକ୍ଷର ବିବର୍ଜିତ ଝିଅଟାଏ ହୋଇଥାନ୍ତା ଓ ଅଶ୍ୱିନୀର ସବୁ କଥାରେ ଏପରିକି ସେ କାଉକୁ କଳା ନୁହେଁ ଧଳା ବୋଲି କହିଥିଲେ ବି ଆଖି ବୁଜି ହଁ ଭରି ଦେଇଥାନ୍ତା, ବୋଧହୁଏ ଅଶ୍ୱିନୀ ସହ ତାର ଏମିତି ଦୁଃଖଦ ବିଚ୍ଛେଦ ହୋଇନଥାନ୍ତା।
कि से एमिति विरहिणीर जीवन काटु नथांता। बोध हुए निजर स्वाभिमान अहंकार और आत्मसम्मान को अश्विनी सामने बड़ी चढ़ाई देइथिले से जीवन रे सुखी होई थांता। पुणी अतीतर आउ गोटे फर्द उल्टाई होईगला पद्मिनी सामने। थरे पद्मिनीर गोटे कवितार एक पंक्ति एबे भी खोजे मु मोर ई निरुद्दिष्ट प्रेमिक को, एबे भी झुरे मु मोर ई अभिमानी प्रियतम को पढ़ी सारी अश्विनी कहिथिला, सतरे कण पद्मिनी मु निरुद्दिष्ट होईगले तुमे मते एमिति खोजिब, मु अभिमान कले मते एमिति झुरिब। पद्मिनी कहिथिला, अश्विनी मु तुमको जीवनर शेष मुहूर्त पर्यंत खोजिबी। अश्विनी कहिथिला, मु हजिगले सिना तुमे खोजिब, अभिमान कले सिना झुरिब। मात्र अश्विनी एमिति भावे पद्मिनी जीवन चलीगला जे विगत 3 वर्ष धरी जेते खोजिले भी पद्मिनी ताकू पाइलानी। 2 बुंदा लुह थप थप होई झरीगला पद्मिनी आखिरू। एही समय रे मोबाइल क्रमागत रिंग रे पद्मिनीर ध्यान भग्न होला। अम्लान कॉल देखी से जाणीचुणी काटिदेला। अश्विनी ता जीवन गला परे से स्थान एजावत शून्य थिला। मात्र जो केते जण से शून्य स्थान पूरण करने को आगे आसीथिले अम्लान सेमानक मध्यरु अन्यतम। अम्लान अश्विनीर संपूर्ण विपरीत। से अश्विनी परी गंभीर नुहे। से हसखुरा मजालिया सते जेपरी केउ कालर दरदी बंधुटीए। अन्य मानकु हसाइबा सते जेपरी ता धर्म। अम्लान खूब कम समय मध्यरे अंतरंग बंधुटीए पालिटी जाइथिला पद्मिनीर और केते कांसरे तार निसंगता को मध्य दूर करिथिला। पद्मिनी और अम्लान संपर्क बंधुत्वटू टिके अधिक और प्रेम ठारू टिके कम होई सते जेपरी दो छकीरे छिड़ा होइथिला। पद्मिनी जोर देई कहि पारे कि से अम्लान को केबे प्रेम करि नाही, मात्र केबे मुक्त कंठरे स्वीकार करि पारे ना कि केउ एक दुर्बल मुहूर्त रे से अम्लान पई आकर्षित होई नथिला। जदिओ अम्लान ताकू प्रेम निवेदन करिथिला, मात्र पद्मिनी प्रेमर स्वीकारोक्ति को तंटी पाखरे भीतर को ढोकीदेला। ता मनरे उत्कीर्ण शरण वर्णमाला को से जटिल युक्ताक्षर रे परिणत हेबाकू देई नथिला। जानी शुणी निर्लिप्त रहिथिला एही संबंध रे और निजकू धीरे धीरे दूरेई नेबाकू चेष्टा करिथिला अम्लान ठारू। अश्विनी गला परे मनरे विराट गर्त सृष्टि होइथिला। एबे भी केबे केबे सेठू उखारी होई धुआं बाहारुथिला और पद्मिनीर जीवनटाकू रुंधी पकाउथिला। अम्लान सह संपर्क जोड़ी से आउ धुआं को बढ़ाइबाकू चाहूनथिला। रूम भितरे खूब अणनिश्वासी लागिला पद्मिनी को। श्वासरुद्ध होला परी लागिला ताकू। से आक्ता माक्ता होई जाउथिला। किछि मुक्त वायु आवश्यक ताकू। बाहरे जाई कॉरिडोर रे ठिया होला। से मुठाए शांति दरकार ताकू, दरकार मुठाए निर्जनता। ताकू मने हेला बसर कंडक्टर ता प्रति अश्लील भाषा प्रयोग करुथिबा सेई छात्र माने। अश्विनी अम्लान समस्ते एका प्रकारर। सेमाने स्वार्थपर। सेमाने सते जेपरी पद्मिनी को जाली पोड़ी पाउंस करदेबाकू अभिप्रेत। गुड़ाए कांदी पकाइबाकू इच्छा होला ताकू। छोट पिलाटीए परी से भो भो करी कांदी उठिला। बाहरे जेते दाम्भिका मुखुरा देखाउथिले मध्य भितरे भितरे तार सबु दंभ को उई चरी जाइथिला। निजकू निजे फांकी पारिलानी पद्मिनी। एते दिन धरी ताकू घेरी रहिथिबा दुखर काच बलयटा झणझाण होई भांगी पड़िला। एते दिन धरी ता भितरे जमाट बांधिथिबा दुख सबू तरली अश्रु होई बहिगला। गुड़ाए कांदी सारिबा परे खूब हालुका लागिला ताकू। अश्विनी अम्लान और निजर पृथ्वी बहु ऊर्ध्वकू चलीगला पद्मिनी। अन्य दिन परी पद्मिनी सकाळु उठिला नहीं। खूब डेरी जाए शोई रहिला। अपेक्षाकृत भल लगुला ताकू। से नित्यकर्म सारी कॉलेज जीवा बाटरे तार अचानक अश्विनी सह देखा होईगला। मात्र से अभिमान रे मुह थमथम कला। 3 वर्ष परे भी अश्विनी को देखी ता मनरू अभिमान जाई नथिला। अश्विनीर स्मित हास्यर प्रति उत्तर रे से हसिलानी। ओलटी अवज्ञार कटाक्ष हाणी आगेई गला। मनरे अनेक भावांतर सृष्टि हैला पद्मिनीर। कहीं 3 वर्ष परे
ଏ ପୁରୁଣା କ୍ୟାମ୍ପସକୁ ଫେରି ଆସିଛି ଅଶ୍ୱିନୀ। କେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନେଇ ସେ ଆସିଛି? ଭାବନାରୁ ଫେରିଆସି ପଦ୍ମିନୀ ଦେଖେ ତ ଲାଇବ୍ରେରୀରୁ ସବୁ ପିଲା ଉଠି ଇତିମଧ୍ୟରେ ଚାଲିଗଲେଣି। ଜାଗାଟା ସୁନସାନ ହୋଇଗଲାଣି। ସେ ଉଠିବାକୁ ଉଦ୍ୟତ ହେବା ମାତ୍ରକେ ତା କାନ୍ଧରେ ସେ କାହାର ସ୍ପର୍ଶ ଅନୁଭବ କରିପାରିଲା। ପଛକୁ ବୁଲି ଚାହେଁ ତ ଅଶ୍ୱିନୀ। ପଦ୍ମିନୀ କିଛି କହିବାକୁ ଉଦ୍ୟତ ହେବା ମାତ୍ରକେ ଅଶ୍ୱିନୀ ପଦ୍ମିନୀ ପାଟିରେ ହାତ ଦେଇ ତାକୁ ଚୁପ୍ କରେଇଦେଲା ଓ ତା ହାତ ଧରି ପକାଇ କହିଲା, ପଦ୍ମିନୀ, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଜୀବନରେ ଯେତେ ଝିଅକୁ ଦେଖିଲି ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ତମକୁ ଖୋଜିଲି। ଚେଷ୍ଟା କରିବି କାହାକୁ ସ୍ୱୀକାରୋକ୍ତି ଦେଇପାରିଲିନି। ଆଜି ବୁଝୁଛି ଗୋଟେ ଶୀତଳ ଜଡ଼ପିଣ୍ଡକୁ ଛାତିରେ ଜଡ଼ାଇ ଧରି ଶୀତଳତା ପାଇବା ଅପେକ୍ଷା ତମ ପରି ଗୋଟେ ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଗ୍ନିପିଣ୍ଡର ଜ୍ୱାଳାରେ ଜଳିଯିବା ଶ୍ରେୟସ୍କର। ମୁଁ ତ ସାରା ଜୀବନ ସେ ନିଆଁରେ ଜଳିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ, କିନ୍ତୁ ପଦ୍ମିନୀ, ତମେ ବି କ'ଣ ଜାଳିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ? ଅଶ୍ୱିନୀର ଏହି କଥା ପଦକ ପଦ୍ମିନୀର ପଥର ଆଖିରୁ ଦୁଇ ବୁନ୍ଦା ଲୁହ ଓଟାରି ଆଣିଲା। ଆଉ ସେ ଲୁହକୁ ଭୂଇଁରେ ପଡ଼ିବା ଆଗରୁ ହାତପାତି ସାଉଁଟି ନେଲା ଅଶ୍ୱିନୀ। বন্ধুগণ, আশা করছু আপনার এই কাহিনীটি নিশ্চয় পছন্দ আসিথিব। কাহিনীটি পছন্দ আসিলে আমার এই চ্যানেল কু লাইক এবং শেয়ার করে দিয়ন্তু। হ্যাঁ, যদি আমার এই চ্যানেল কু নূয়া করি আসিছন্তি চ্যানেলটি কু সাবস্ক্রাইব করিবা সঙ্গে সঙ্গে বেল আইকন কু দবাই অল বটনটি কু চিপি দিয়ন্তু। যেতেবেলে বি এই বই ভিডিও আম চ্যানেলে আসিব সর্বপ্রথমে আপনার পাখকু নোটিফিকেশন দিব। পুনি দেখা ହେବ আগামী ভিডিওরে আউ এক নূয়া কাহিনী কু নেই। সেতবেলে পর্যন্ত রহুছু। জয় জগন্নাথ।